का भैया लोग कहाँ जा रहा है, कहाँ जाता रहा? अरे बारात में जाके बारात में ई कहाँ ई बाजा वाजा लेके कहाँ? बारात अच्छा ये बताइए, एगो गाना आयल बा राजा तनी जाई ना बहरिया, राकेश मिश्रा का, सुनले बड़ा? राकेश मिश्रा का। हाँ, सुनले हुआ ना? हाँ एकदम की तो कैसन लगा लू गाना? बहुत मंडप बजाओ तो ई कहाँ बाजा वाजा लेके जाता रहा? बारात में आई हाई दिखाओ है का ले ले बड़ा ई? अरे वाह। तो राकेश मिश्रा जी का ये गाना बा तो कैसन लागल? पता है, एक बात और बतावल चाहब आप सबके कि ये गाना जो ना 30 मिलियन तक पहुंच गई बा। 30 मिलियन, हाँ थोड़े दिन में, मतलब 3 महीना में मात्र 30 मिलियन हो गई बा। तो देखला शेयर और कैला कि नहीं? हाँ कहा ना कैला ना? जा बहुत बहुत धन्यवाद, ऐसे ही प्यार और आशीर्वाद बनौले रहे आप सब, ठीक बा ना? तो राकेश मिश्रा खातिर का कहबा आप लोग? अरे उनका धन्यवाद देते हमने, बहुत बढ़िया उनका प्रोग्राम हर चीज होला। अच्छा जाए तो धन्यवाद धन्यवाद धन्यवाद। नमस्कार प्रणाम, हम हैं सुनील प्रजापति। आगे गाना आयल बा राजा तनी जाई ना बहरिया, जेकर गायक बड़न भोजपुरी के सुपरस्टार राकेश मिश्रा जी। तो आई हम राकेश मिश्रा से रउआ सबके मिलावा तानी। ओकरा पहले हम बतावल चाहब कि जवन लिंक बा ऊपर, ई लिंक हम शेयर कैले बानी, जवन उ लिंक के जितना हो सके उतना शेयर करी रउआ लोग। और 30 मिलियन व्यू हो गई 3 महीना में, मात्र 3 महीना में 30 मिलियन व्यू। आप सबके इतना प्यार और आशीर्वाद खातिर रउआ सबके बहुत बहुत धन्यवाद बा। तो एगो बात कहब हम, ई देखत तानी ना हमरा ई सब पीछे बैकग्राउंड, तो ई खेत खलियान दिखाता। तो राजा तनी जाई ना बहरिया, तो हम बहरे तो हो गइल बानी, हम बहरा जा भी रहल बानी। लेकिन रउआ लोग अपन ख्याल रखी। ओकरा से पहले, बहरा जाए से पहला आई हम राकेश मिश्रा से सुनल जाओ कि ई गाना के बारे में का कहल चाहताड़न। और बहुत प्यार और आप सबके आशीर्वाद और प्यार, इतना आशीर्वाद और प्यार खातिर रउआ सबके बहुत बहुत धन्यवाद। तो ये गाना जितना हो सके उतना और शेयर करी। 30 मिलियन ना, 3000 मिलियन रउआ लोग पहुंचा दी। तो बस ऐसे ही अपन आशीर्वाद और प्यार भोजपुरी पे बनौले रहीं। और रउआ सबका प्यार और आशीर्वाद जब भोजपुरी के मिलेला तो बड़ा खुशी होला कि रउआ लोग इतना प्यार करें अपना भोजपुरी से।